ईमानदार लकड़ी वाला। एक दिन के बात, एक गरीब लकड़ी वाला नदिया किनारे में लकड़ी काटत रहिस हे। वो बेचारा गरीब रहिस। लकड़ी काटत काटत ओकर टंगिया ह पानी म गिर जाथे। तब ओह घबरा गे। फिर जोर जोर से ओह रोइस धर लिस। हे भगवान, मोर टंगिया, मोर टंगिया, मोर परिवार ला कइसे पोसहूं? मोर जगह एके ठन टंगिया रहिस हे। हे भगवान, मोर टंगिया पानी में गिर गे, मैं पैसा कइसे लानहूं, परिवार ला कइसे पोसहूं, मैं का करंव? मोर टंगिया, मोर टंगिया। ओतके बेर सूर्य भगवान वरुण देव प्रकट होइस पानी में ले, अउ तहन बोलिस, हे मानव, क्या हुआ? तुम क्यों रो रहे हो? का बतावंव भगवान, मैं लकड़ी वाला आंव। मैं लकड़ी काट के अपन परिवार के पेट पालथंव। लेकिन का बतावंव, मोर टंगिया ह पानी म गिर गे भगवान, पानी म गिर गे भगवान, टंगिया ह मोर पानी म गिर गे। फिर वरुण देव जी बोलिस, मानव, तुम चिंता न करो, मैं अभी तुम्हारी कुल्हाड़ी लेकर आता हूँ। ये कहिके वरुण देव जी ह पानी में डुबकी लगाइस। अउ एक सोन के टंगिया लाइस। यह लो, तुम्हारी कुल्हाड़ी। वरुण देव जी लकड़ी वाला ल बोलिस। लकड़ी वाला ह देखथे, टंगिया तो सोन के। वो बोलिस, नहीं, नहीं, ये टंगिया मोर नो हरय। वरुण देव जी फिर डुबकी लगाइस पानी म, फिर दूसर टंगिया लाइस अउ बोलिस, अब ये लो भाई, यही है ना तुम्हारी कुल्हाड़ी? लकड़हारा देखिस, ए दरी टंगिया ह तो चांदी के टंगिया ए। वो बोलिस, नहीं, नहीं, ये ह मोर टंगिया नो हय। मोर टंगिया चांदी के नइ रिहिस हे, लोहा के रिहिस हवय। हे देव, मोर खातिर आप मन ह परेशानी मत होवव। वरुण देव जी तहन फेर पानी में डुबकी लगाइस। फेर एक ठन टंगिया लाइस, ए दरी टंगिया ह लोहा के रिहिस हे, लोहा के। ओला देख के लकड़ी वाला खुश हो गे अउ खुशी के मारे झूम के बोलिस, हाँ, हाँ, इही तो आय मोर टंगिया। हे देव, हे देव, तोर बहुत बहुत धन्यवाद। अब मैं लकड़ी काट सकथंव अउ मोर परिवार के पेट पाल सकथंव। गरीब के लाज रख दे देव, तोर बहुत बहुत धन्यवाद देव, तोर बहुत बहुत धन्यवाद। ए कहिके लकड़ी वाला बपरा ह चुपचाप आगे बढ़ गे। ओतके बेर वरुण देव जी बुला के ओला किहिस, हे मानव, तुम बहुत ईमानदार हो। मैं तुमसे बहुत प्रसन्न हूँ। यह लो, तुम अपनी कुल्हाड़ी के साथ-साथ सोने और चांदी की कुल्हाड़ी भी ले जाओ। यह मेरी तरफ से तुम्हें भेंट है। जइसे तइसे लकड़ी वाला ह तीनों टंगिया ला रख लिस अउ हाँसत खेलत अपन घर कोती बढ़ गे। सांझ के ये बात ला अपन संगवारी मन ला, कई झन दोस्त असमंजस में रह गे, कई झन खुशी में रह गे, लेकिन एक दोस्त रहिस ओकर ललचाहा किसम के रहिस। ठीक बिहान भर अपन टंगिया उठाइस अउ ठीक उही जगह जाके पहुंच गे, जिहां लकड़ी वाला बिचारा के टंगिया ह पानी म गिर गे रहिस। वो पेड़ म चढ़ के लकड़ी काटे ल धर लिस। अउ जानबूझ के टंगिया ला पानी म फेंक देथे। फेर पेड़ तरी बइठ के जोर जोर से रोए ला धर लिस अउ चिल्लाए धर लिस। अरे मोर टंगिया, मोर अरे के ठा टंगिया रिहिस रे। का बताओं मोर टंगिया, कोई भगवान आ, मोला तो कुछ टंगिया वंगिया दे। मोर टंगिया पानी म गिर गे। ओकर करलई देख के फिर वरुण देव जी ह प्रकट होइस। ओकर हाथ म सोन के टंगिया रिहिस हे। फिर वो बोलिस, हे मानव, देखो, यही है ना तुम्हारी कुल्हाड़ी? लकड़ी वाला तुरंत खुश होके किहिस, हाँ, हाँ, दे दे, इही हरे मोर टंगिया, इही चाय सोन के मोर टंगिया। हाँ, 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 दे दे, दे दे, हाँ, हाँ। टंगिया ले ले बर जइसे आगे बढ़िस, तहन वरुण देव नदी के बीच म चले गए अउ बोलिस, ओ, वहीं ठहर जाओ। तुम तो बड़े ही लालची और बेईमान हो। अब तो तुम्हें कुछ भी नहीं मिलेगा। अइसे बोल के वरुण देव जी ह पानी में अदृश्य हो गे। बेईमान लकड़ी वाला ला खाली हाथ घर जाय ल पड़िस। लालच में आके जउन एक ठन टंगिया रिहिस हे, उहू ला गंवा डरिस। त लइका हो, हमन ला जादा लालच नइ करना चाही। भगवान ह जउन दे हे, उही म खुश रहिबो। जादा के लालच करबो, त ये लकड़ी वाला कस हमरो हाल हो जाही, है ना? त हमन ला एक साथ जुर मिल के रहना हे अउ हंसी खुशी से रहना हे, मिल बांट के। लालच तो कतई बिल्कुल नइ करना हे।